उरे तो के खा लेगी? खुले चपाट छोड़ के चली गई। के? तू तो चुप ही रह, तेरे तै तो बाद में बात करूंगी। घणी स्याणी ना बणै, इतने दिन में तो झोला ठा के आई यहाँ पे। अर आंदे फेर और रांधण खाण मचा दिया। तेरे तो जोर पड़ गया होगा मन्ने देख के, है ना? अक या क्यों आ गई आड़े? क्यों बाड़ राखी थी घर में वा? बता इबे। कौन बाड़ राखी थी? इसकी तो फेवरेट बहू। अर तेरी मन्ने बेरा नहीं के लागे है। मारूंगा थप्पड़ खींच के ने। तू मार ना दिए इबे के। मैं भी फोड़ दूंगी। बेईमान है। को दिन शांति होगी थी ढूंढ में, उल्टी ए फेर बहू आके बड़गी, कोनी पाया काम कर लेगा। अगली तो काम करण आ रही थी, सारे डांगरां नीर के जा रही है, शाम ने दूध काढ लेंगे, तन्ने के परवाह इस बात की? बेरा मन्ने किसा काम करके जा है, कौन सा काम कर रखा है इस घर में? तेरे लत्ते वे पड़े, बर्तन वे पड़े, के कर गई है वा? न्यू पूर कोन्या वो भी कोई, तू कोन्या हाथ लगांदी। क्यों? करया करती थी जब ताड़े। करड़े यां तन्ने छान पटकी नहीं। थोड़े दिन खुली के छोड़ दी, या तो कती वा होगी, अगली या दूसरा ही बन्नो। अरे बेचारी के सांस की दिक्कत हो रही है, हैं? राजी खुशी की पूछण तै गई, आंदे लागी सुनाण नू सर नू है। मेरी आत्मा दुखाओगे तो नू ही बीमार हो के पड़ोगे। तेरी आत्मा तो यहाँ पड़ी है, कोई दिन में तू भी पड़ जाएगा, जे नहीं मानी तो। ठीक सै, जा कर ले तेरा किमे। इतने दिन में आई, और फिर भी सींग पिलाई आई। एक बार भी फोन करे तन्ने, अब बैठी करना आ जा। तेरा फर्ज कोन बणता के? क्यों? मैं तो रूस के जा रही थी, थारा तो फर्ज बणे है मनाण का। आया तो एक बार भी लेण खातर मन्ने। कोनी आऊं। हाय, हम तो न्यू सोचूं थी घर में बैठ के, लेकिन मैं तो सिख बुद्धि लाग गई होगी। हाँ, इसका बाप सिखावे थी, बढ़िया बात है। माँ, मेरे सीख तो घणी लाग रही है, पर मेरे इस चीज का अफसोस था। अब देख, जिसने माँ मानी, उसने एक बार भी फोन करके नू ना कही, अक बेटी तू घर ना आ जा, मैं बीमार हूँ, मन्ने तेरी जरूरत है। हर आदमी यो हिस्सा मिला, यो ना तो गया, अब ना पूछे। मन्ने बेरा है, मैं क्यों कर रही हूँ। मेरे समझ में आ गई माँ। भाई। मेरे तै गलती होगी। बस बेटा। माफ कर दे मन्ने। यो कहा कर, सवेर का गयोड़ा शाम ना आ जाए। न्यू बोल्या नहीं कहा करे। तेरे समझ में आगी ना? संभाल ले बेटी, भरया घर मुद्दा पड़या तेरी खातर। हाँ माँ, मैं अपना आप पे संभाल लूंगी, पर तू नू बता, के बताया है डॉक्टर ने, के बनाना है तेरे खातर? बेटी, खिचड़ी बनानी है। और के खाना पीना बताया? चा कोन पीनी। ठीक सै तो माँ, मैं कॉफी बना दिया करूंगी और खिचड़ी बनाऊंगी थारे खातर। रोटी बना दूं? किमे कोन खांदा मैं तो। भाई, खा लियो। सवेर का नुकू का नु लिकड़ रहा, भूखा बाड़ा। के लिकड़े थे, मुंह अंधेरे लिकड़ के गए। माँ, एक बात, हॉस्पिटल में जाए पाछे भूख रह जाएगी और दवाई सी मगज में चढ़ जा सुसरी। कोई बात ना, छोटा मोटा खा लियो। और मैं तो नू कहना चाहूँ थी, पड़ोसी घर ने पाड़या करे, एड़े ने भीतर ना आण दिया करो घणे से। बस उसने गेट में देख के मेरा आग लाग गई, जाते एकदम ताई पर होगी। माफी मांगू हूँ मैं। बेटी, तू घर न रहेगी ना, तो घर न कोई को नहीं आवे। अर कौन पाड़े था घर ने? ठीक सै माँ। ए बेटी, एक घूंट चा की दो रोटी पो ल्या दी, फिर बस है ना, देख के आओगा, दूध ले आओगा काढ के। जोहड़ पर लेके जानी मैं, आज तो टाइम हो रहा है। ठीक सै बेटा, घुमा ले। तड़के गोबर काढ दे, गोबर तो ले सुबह शाम कर दिया। ये कुकर आएगी ना? भाई बेरा इनके तो ऊपर लेना बेरा, हर के इसके ऊपर भाया बेरा। मेरे तो अब समझ में कहानी कोनी आई। ले चलो, ये भी अक्कल लग गई तो भी भाई संभाल लेगी अपना घर। ठीक सै, बनवा बनवा ली किमे, और मैं ले जाऊं, गर्मी ज्यादा हो रही है। ठीक सै बेटा। ए बेटी, ये काली शीशी वाली दवाई ले दी, वा लेनी है मन्ने। राम बेबे। राम राम भाई। ठीक सै? ठीक सै। हाँ। बैठ जा। और बेबे, ठीक है? के ठीक सूं, मेरा तो बेरा ही है थमने, जीण थोड़ी देवे है ये। क्या हो गया? पूछ ले इससे। पूरा मौसी। हाँ बेटा। क्या तो दुखी करा के तन्ने मेरी बाहण ने? ना बेटा, मन्ने तो किमे दुखी ना करा के तेरे बेबे। मेरी बात सुन मौसी, जै इसने भाज के ब्याह कर लिया तो इसका मतलब यो है कोनी कि इसके आगे पीछे कोई कोनी, हम खड़े हैं इसके गैल। वो तो दिखने लाग रहा बेटा, थम गेल खड़े हो, फिर मैं किमे कहंदी तो कोनी। या झूठ बोले, या कहण लाग रही बेबे। अरे वो कड़ा बेबे, वो भी किमे कहोगे? वो तो ठीक सै, पर या सिखाए जा है उसने, इसके कहे में चाले है सारा। ना, ना ना बेटा, मैं तो किमे कोनी सिखांदी। अर के सिखाऊं थी मैं, मैं तो सांस ए कोनी पाड़दी। रहण दे, सारा दिन पड़ोसियां ने बिठाए राख आड़े। हाय। मेरे चुगली चाटे, मेरी बुराई। घर में तो आदमी आया करे बेटी, और के डांगर आया करे सै? अच्छा, घर में माणस आया करे के डांगर आया करे, इस बात की समझ सै तन्ने? मेरे दोनों भाई बैठे अर तू आके खड़ी होगी, किमे चा पाणी बणा। ल्याऊं बेटी बणा के। हाँ भाई, बिना बताए नू क्यूकर? बेबे, इसके पीसे फंस रहे थे एक जणा, हम 6 महीने हो गए, देवे कोनी था, तो उसका सामान ए ठा ल्याए हम तो। अच्छा, ठीक सै। मैं नू कहूँ थी, इन्ने समझा के जाइए ढंग तै। ना बेबे, दाऊ समझा के जावांगे यार, किमे बात हो जाए तो फोन कर दे, म्हारा तो एक फोन दूर है बस तेरे तै। ठीक है। चा तो पाछे बना लिए मौसी, पहले मेरी बात सुन। जब मेरे बेबे के आँख में आंसू आए ना, तो इस घर में कोई माणस नहीं पाओगा। समझ गई बेटा। हाँ बेटा। बताया बूढ़ा, श्याम का फोन आया था। हाँ। उनको सवेरे ने आके मिल लिए। हाँ। सारी बात बता देंगे, तेरा जुकर समझ में आवे, उस तरह तू कर लिए। ठीक सै बेटा, जाया। गोली ले ली थी के? हाँ, गोली ले ली थी बेटा, गोली तो मैंने। ठीक। सुनो। हाँ, बोल। इन पे साइन करियो। वो मैं डॉक्टर के गई थी काल, अल्ट्रासाउंड करण ते नाट गया। नू बोले हस्बैंड के साइन करवा के ल्याओ, तो मन्ने तो कर दिए, आप भी कर दो। क्यों, जरूरत पड़ गई थी अल्ट्रासाउंड की? क्या दिक्कत है? दिक्कत तो कुछ कोनी, मैं माँ बनने वाली हूँ। अच्छा। पर मेरे ती तो कोनी बताई तन्ने, मैं चल पड़ूं गेल। चेक ही करवाण गई थी मैं भी, फिर मैं को एक साथ ही गुड न्यूज़ दे दूंगी। फिर मन्ने के बेरा था यहाँ अड़ जाएगी। आड़े थी। ये ठीक है। ठीक है। किससे? नू करे, बोरिया बिस्तर बांध और गेट आउट हो ले। के बेटी, बोरिया बिस्तर क्यां तै बांधूं लाडो? लाडो, यो घर मेरा है। अर आड़े मैं किसी बीमारी ने कोनी राखना चाहूँ। ज्यां तै कहूँ हूँ, बाहर हो ले राजी खुशी, ना तुड़वा के जागी हाड गोडे। मेरी बात सुन। के? ये जबान का लगा ले ताला। मेरी बात सुने। और बोलण की ले ले लाकत। घणी बोलण की तो जरूरत ना है, तू भी अपनी माँ के गेले ही हो ले सी बेच सकता है। अच्छा? हाँ। भाग रहा है। Fight! इंसान का दिमाग ज्यादा तेज चलण लग जाए ना, वो खुद के पायां पे खुद कुहाड़ी मारया करे। अपनी आंख्यां ने खोल ले, हमने के बोलण लग रही है। बेटी, इतनी बड़ी खुशी आई इस घर में, ये तो खुशी खुशी इस घर में रहांगे आपां। तू तो चुप ही रह, अर तू सुन, कुल्हाड़ी मन्ने नहीं, तन्ने मारी है अपने पायां पे। तन्ने बेरा भी है, ये कागज किस चीज के थे? इस प्रॉपर्टी के। अर यही मेरा नाम होली। अच्छा? हाँ। कोई बात कोनी है, इनके इकट्ठे ना करे, इन्हें जड़ै लेके जाएगी ना तू, अगला तेरा माथा मारेगा, पूरा खोल के देख ले। क्यों? के देखना रह गया? हाँ तो के बात होगी, किमे जुल्म होंदा ना, कागज तो तेरे ही हैं। देखण की शायद जरूरत तन्ने है। हाँ, कोनी तेरे बटन लाग रहे हैं। डिवोर्स? अच्छा, मेरे में के दिमाग सै इतना, गोबर खाऊं मैं, नाचे खांदा होगा। पर ये तो प्रॉपर्टी के कागज थे, मेरे बाबू ने बनवा के दिए थे मेरे ताई। फिर तलाक? हुक्म का इक्का फेंक रखा है, और तिग्गी फेंक के ने बाजी अपने अंडर में कर रखी है। तै नू समझ कोनी आवे पागल है। तो सुन, मेरा है कोनी कड़ा तो धरी रही वा गैस की कापी, और कितनी शाम ने ले रहे थे। ठंडा काम हो गया भाई। ये पड़ी सै। प्रॉपर्टी के कागज है? तमन्ना। अच्छा। दोबारा तो इस घर में आने का रहस्य ही है। बाबू बेटियां ने या चाल चली के। कोई बात नहीं, हमें भी कच्ची गोली के शिकार नहीं है। सारी तिकड़मबाजी आवे। इसका इलाज तो करना ही पड़ेगा। अच्छा, तो या चाल खेल ली थमने मेरे साथ। हम नू कहा करें, तावळ अर गुस्सा हमेशा ही नाश करवाया करे। ठीक, इब एक काम कर, अपनी एड़ियां थूक लगा अर गोली चक्कर होंदी दिख, अर नहीं तो थप्पड़ मार मार के तेरी जान काढ दूंगा मैं। मैं क्यों जाऊं? और तेरा बाबू जागा वो। अदो, ब्याह कर रखा है मन्ने। तो कोई बात कोनी, तलाक के साइन हो लिए, अपना गद्दन जमा करवा दे। तेरा मेरी राम राम, पकड़ माँ। तो हाँ, तो माँ होगी गलती। अरे ने, नू ना जावे। यो रास्ता नू ना जा। थोड़े जा। टिकी रहने दे। माँ, जो यार, वो ही मंजूर था मालिक ने। आपां के कर सकां? बतेरा हंगा लगाया कि या ढूंढ बसा लेगी, लेकिन है, तेरे ते कहूँ नहीं था उस दिन मैं। या आई है ना माँ, तो उनके राज से। ठीक है बेटा। उसे दिन इसके ढंग।